वेलकम बैक नाज़रीन। नाज़रीन प्रोग्राम सां ताबन कयो सुहाण चाहे जेके वरिस्थनि खे जोड़े थी ऐं जिन हर पैक में कैश इनामात मौजूद आहिनि 10 रुपए कोठी 10 लाख रुपए ताईं त जल्दी कंदा वेझो के दुकान त सुहाण सां वठंदा ऐं 10 लाख रुपए जा हक़दार थींदा। ॻाल्हि हले पई सखर जे पुल ते शूट जी असांजे पाकिस्तानी फिल्मूं जेकी एतिरी बहितरीन फिल्मूं ख़ासि तौर ते एॾी सुठी कोरियोग्राफी ऐं स्टोरीज़ में हाणे एॾियूं वॾी वाक़ई असांखे हाणे इंडियन जी फिल्मूं जी ज़रूरत आहे बि कोन। असांजो हर वक़्तु जेको आहे असां पहिरियों उहे असांजा पंहिंजा बहितरीन गाना आर्टिस्ट ऐं असांजो ख़ासि तौर ते वरी जेके सिंधी फिल्मनि में जेके असांजा जेके फोक गाना आहिनि ऐं असांजे पंहिंजा ॿिया बि जेके गाना आहिनि रंग आहिनि सिंधी जा कल्चर आहे असांजो हर शइ असां वटि ॾिसो न हर शइ जी नेमतूं आहिनि हर शइ प्रोमोट थिए पई ऐं असांखे ख़ुशी थी थिए ऐं असांखे वधाइण बि घुरिजे इन में। सर इन ॻाल्हि ते तव्हां छा चवणु चाहींदो जेको तव्हां सखर जी बि ॻाल्हि कयो पई सिंधी फिल्मूं बि असांजी प्रोमोट थियनि पई तव्हां पाण बि ॾिसो असांजे फिल्मुनि में असांजे गाननि में ज़रूरत आहे त असीं पंहिंजे सिंध जे शयुनि खे एक्सपोज़ कयूं ख़बर पवे मिसाल जी ॻाल्हि असांखे ख़बर पवे त सखर में अञा वधीक कहिड़ियूं लोकेशन्स आहिनि ऐं जेकबाबाद में लाड़काणे में जेको आर्किटेक्चर आहे वी मस्ट यूटिलाइज़ इट इन अवर सॉन्ग्स ऐं गीतनि में जेकॾहिं असीं गज पाए छोकिरी डांस करे थी या केरु जेकॾहिं शाहिद कपूर वांगुरु डांस छोकिरो करे थो त उन ते एतिराज़ न थियणु घुरिजे यार। हाणे पाण अहिड़े दौर में गुज़रियूं पिया जिते असीं डिजिटल इरा सां गॾु था हलूं जेकॾहिं असीं अॻियां न वधंदासीं त माण्हुनि में इहो सेंस पैदा थियो त असां वटि कतरीना कैफ हुजे असांजी मायरा ख़ान आहे असांजी गज़ल सिद्दीक़ आहे असांजी मेहताब अकबर राशिदी आहे असांजी नूरुल हुदा शाह आहे त वी आर गोइंग टू मेक दैट काइंड ऑफ अ स्ट्रेटजी इन अवर रूटीन्स। स्क्रीन ते जेॾी महिल असीं ॾिसूं था पिया त माया अचे थी माया नोमी अंसारीअ जो या शहरयार जो शेरूअ जो कॉस्ट्यूम पाए परफॉर्म करे थी एंड शी इज लुकिंग मिसमराइजिंग। नीलम मुनीर जेके से रॉन्ग नंबर 2 में जेके कॉस्ट्यूम्स पाता आहिनि आउं त चवां थो दानिश यासिर वारनि खे शाबस हुजे जो हुनजे लाइ एॾो सुठो वार्डरोब अरेंज कयो अथनि। इवन लव टू मेंशन द जावेद शेख जेके कॉस्ट्यूम्स पाता आहिनि से आउटस्टैंडिंग and he is our superstar and he has carry his image with such a wonderful elegance. So हाण असीं उन दौर मां गुज़री अचूं बाक़ी असां वटि माई भागी हुई असां वटि उस्ताद मंज़ूर अली ख़ान हो असां वटि रोशन आरा बेगम हुई असीं वरी उहे शयूं वापसि पंहिंजे सिंधी फिल्म जा फाइनेंसर्स जे अॻियां अचनि त असीं छा उमर मारवी वरी नथा ठाहे सघूं छा असीं ससी पुनू नथा ठाहे सघूं शाह लतीफ़ जे हर शेर में अवां खे चवां हिकिड़ी फिल्म जो स्क्रिप्ट मौजूदु आहे ऐं छा त सुठी स्टोरी पूरी दुनिया में हा ॾिसो शाह लतीफ़ जे जूं सिटूं जेकॾहिं असीं पंहिंजे बैकग्राउंड ड्रामनि में ऐं गाननि में खणी अचूं त इहो वरी हिकिड़ो नओं मज़ो थिए सिंध महकी पवे ऐं सिंध अलाह कंदो त हमेशह महकंदी रहंदी इनशा अल्लाह ताला। असांजी जेका सुहाण आहे असांजो जेको ख़मीर आहे सो असांखे वेहण त ॾेई नथो न असीं उन दौर खे वरी वापसि आणियूं ऐं उन्हनि रंगनि खे वरी वापसि आणियूं। ऐं ॿी हिकिड़ी ॻाल्हि आऊं तहरीम जो ज़रूरु चवंदुसि त सोशल मीडिया ते वेही असीं हिक ॿिए खे घटि वधि ॻाल्हाइण खां बहितर आहे असीं हिक ॿिए खे सपोर्ट करियूं असीं सिंधी हिक ॿिए खे सपोर्ट करियूं असीं हिक ॿिए जा पेर अखियूं हथ मज़बूत करियूं ऐं इहो ई सिंध जी रिवायत आहे इहो ई असांखे लाखीणे लतीफ़ सेखारियो आहे जेके क़ुर जूं आयतूं शेरनि जे सूरत में हुन पंहिंजे रिसाले में लिखियूं आहिनि। असांजा शाइर असांजा लेखक असांजा अदीब सिंध सॼी सोन आहे घिटी घिटी सोन आहे ऐं मूंखे त पंहिंजी सिंध ते ॾाढो फ़खुरु आहे। हाणे ॿार जेके पढ़नि था पिया उहे डायरेक्शन पढ़नि पिया फिल्म पढ़नि पिया मीडिया पढ़नि पिया त डेफिनेटली दे विल डू मिरेकल्स इन कमिंग इयर्स। ऐं इहा जेका सूंह आहे असां वटि असांजो पंहिंजो चैनल महिराण आहे असांजो मुराई साहब तालीम जो नारो हणे थो इन जो केॾो वॾो फ़र्क़ु पियो आहे हिते सूंहं बंदा सभु माण्हू अचो जेॾी महिल सिंध जे घिटीअ में उहा शइ ॾिसे थी तव्हां मुराई साहब तालीम जो नारो हणे थो पियो तालीम ज़रूरी आहे त असांजा ॿार उन दग ते हली पिया आहिनि जिते सूंहं इल्मु
अदब सकाफ़त सभु शइ हिकिड़ी ई हंधि हिकिड़े ई हंधि मौजूदु आहे बिल्कुलु त इहा सही वॾी सही सुराण आहे बिल्कुलु सही रोहिल साहब हेॾा ख़ामोश लॻा पिया आहिनि सोहिल साहब तव्हांखे हमेशह तव्हां उस्ताद आहियो पढ़ाई किताब सभु इर्द गिर्द हूंदा कॾहिं को मौक़ो मिलियो को फिल्म ॾिसण जो हा हा बिल्कुलु असां हिननि मोकिलनि में बि ॾिठियूं फिल्मूं ॾाढी सुठियूं ईद खां पोइ जेके अचनि थियूं पर हिकिड़ी साईं हिकिड़ी शइ मिस करे वियो सॼी गुफ़्तगू में तव्हांजो पूरी करे त असांजे जेकॾहिं सिंधी फिल्मुनि में जेकॾहिं असांजो कल्चर सुठो ॾेखारे वञे त वधीक बहितर मां लाइ किथे हाणे कल्ह टियों ॾींहुं पई थी हिकु जॻह ते ॾिसां त असां अञा उन्हनि शयुनि मां निकिता ई कोन्हियूं अजरक जो पटको अजरक कुल्हे ते बंदूक हथ में ऐं कारोकारी जा झगड़ा ऐं रिश्तनि जा मसला ऐं पंहिंजो धाड़ेलनि जा खड़का उन्हनि मां निकिता ई अजरक त बिल्कुलु असांजी सूंह आहे असांजो प्राउड महसूस थिए थो पर ॿियो जेको ॿी शइ जेकी तव्हां चई तव्हां यकीन कयो अजरक खे ऐं असां टोपी खे न अजरक खे असां ईअं हिकिड़ो हिनजी ॾेई छॾी आहे उनजी तारीफ़ असां अजरक जी ईअं कराए छॾी आहे जहिड़ो माना हिकिड़ो दादागीर हिकिड़ो झेड़ा अजरक असांजी ख़ूबसूरत जी पंहिंजी खुशबू आहे फिल्मूं ठहनि थियूं न इन में के अहिड़ा मौज़ू खणी अचनि इन खां सिर्फ़ हटी करे डांस ऐं प्यार खां ऐं इन्हनि मोहबतुनि खां हटी करे कुछ अहिड़ा सोशल इशूज़ हाणे खणी अचनि फिल्मुनि में ॾिसो इंटरनेशनली जॾहिं असां इंडिया जी फिल्म छो वणंदी असांखे छो जो असांजी ज़िंदगी खां क़रीब हूंदी ही असांजी ज़िंदगी जो असांजो तरीक़ो कार नाहे इहो घोड़नि ते डोड़ण कुहाड़ी खणी हलण बंदूक ऐं हाणे उहा असांजी ज़िंदगी में उहे शयूं आहिनि ई कोन्हे ख़तम थी वयूं धाड़ेल कल्चर ख़तम थी वियो साईं सुठी क्रिटिकल जे हिसाब सां क्रिटिक आहे सुठो फिल्मुनि ते या साईं जो इंटरेक्शन आहे त हुननि खे हाणे चयो त स्क्रिप्ट मज़बूत कयो पंहिंजो हाणे तव्हांखे मां सुठी ॻाल्हि ॿुधायां त हम टीवी जेको हले थो इहो हिकिड़ो मैडम सुल्ताना जो आहे सिंधी बैकग्राउंड आहे हुनजो तव्हां हुन में ॾिसो हुनखे सिंधियुनि खे मौक़ो बि मिले थो ऐं हुनजी स्टोरीज़ बेस्ट आहिनि बहितरीन हर त फिल्मूं बि ईअं ठही सघनि थियूं अहिड़ा ई माण्हू उहो बि कमु करे सघनि था त उनमें को वॾी ॻाल्हि कान्हे अच्छा हिकिड़ी ॻाल्हि आउं ज़रूरु चवंदुसि साईं जी ॻाल्हि सां मूंखे यादि आई असांजी सकीना समूह असांजी प्यारी भेण असांजी तमामु लीजेंड आर्टिस्ट फिल्म ठाहे रही आहे वेटिंग इंतज़ार जंहिंमें समीना अहमद ऐं ख़ालिद अहमद आहिनि राति मूं अॼु सकीना सां वाइदो कयो तव्हांजी फिल्म ते आउं ॻाल्हाईंदुसि सो सकीना समूह असांजी हेॾी सुलझियल ख़ूबसूरत ऐं फनकारा आहे हुन डायरेक्शन में सीरियल्स कयूं आहिनि हाणे हुनजी फिल्म अचे पई वेटिंग इंतज़ार सा अलाह कंदो त ईद उल अज़हा ताईं शायदि रिलीज़ थिए ऐं मूंखे यकीन आहे त उहा रिवायती कमर्शियल फिल्म कान हूंदी पर उहो ई असांखे साथ ॾींदी जेको पैरेलल ऐं आर्ट मूवीज़ असांखे साथ ॾींदियूं आहिनि सो अलाह कंदो त मूं त हेठि लिखियो त हीअ फिल्म अव्हांजी अलाह कंदो अव्हांखे ऑस्कर ताईं पहुचाईंदी ऑस्कर ताईं खणी वेंदी ऐं सो सकीना समूह जी फिल्म लाइ मारू अड़नि खे झांगी अड़नि खे ख़ासि पार्ट आहे त ज़रूरु ॾिसजो इंशाल्लाह इंशाल्लाह ज़रूरु असां ईअं ई असांखे पाण खे जेको आहे न वधाइण घुरिजे प्रमोट करणु खपे पर उन में वरी स्टोरी ऐं उनजो फिल्मिंग बि अहिड़ी हुजणु खपे जो अट्रैक्शन हुजे अट्रैक्शन हुजे हाणे ॾिसो सर हर शइ में अट्रैक्शन लाज़मी आहे जीअं तव्हां पंहिंजा व्यूज़ ॿुधाया त स्टोरीज़ खपे ईअं जेको टीचर जो किरदारु केतिरो अट्रैक्टिव हुजे त जीअं शागिर्द उन ॾे माइल असां वटि इलाही सुठा टूल्स अची विया आहिनि हाणे तव्हांखे मल्टीमीडिया मां हटी करे सॼो जेको आहे लेक्चर अची वियो आहे हिन ते स्मार्ट बोर्ड्स ते विजुअल ते हा विजुअल ते सॼो अची वियो आहे कॾहिं को ज़मानो थियो आहे पर उन में छा आहे त ॿार खे एक्चुअली असां वटि हाणे ॾाढो वेल इक्विप्ड थी वई आहे एजुकेशन ख़ासि तौर सां प्राइवेट कॉलेजिस जेके आया आहिनि या प्राइवेट एंट्री टेस्ट था तयारु कनि ॿार या पढ़नि था फर्स्ट ईयर इंटर हाणे हू स्क्रीन्स अची वयूं आहिनि जंहिं ते तव्हां USB में लेक्चर वठी अचो ऐं उन ते सॼी जेको आहे लेक्चर ॾियो ऐं हाणे उहो मल्टीमीडिया जो दौरु या प्रोजेक्टर जो दौरु अची वियो उन ते पंहिंजो जेके मल्टीमीडिया मां हाणे अची वियूं आहिनि स्क्रीन्स ऐं उन मां वरी स्मार्ट बोर्ड्स अची विया आहिनि त लिखंदा वञो अची विया आहिनि पर ॿारनि मां तालीम जो शौक़ु ख़तम थी वियो आहे उनजो ॿियो उनजो एस्पेक्ट इहो आहे उहो रुख इहो आहे त ॿार इहो शायदि सम्झनि था त पढ़ण खां पोइ जेके तव्हां वटि सहूलियतूं या जेके तव्हां वटि फैसिलिटीज़ अचणियूं आहिनि जेकॾहिं हुनखे शॉर्टकट हाणे करे वठिजे त कहिड़ी देरि आहे ईअं थिए थो अॼुकल्ह जे ॿारनि जी जेकी आहे विकेबली
ऐं स्पेल्स जेके आहिनि कमज़ोर थी चुकियूं आहिनि उहो डिक्शनरी जेके आहे असां वटि अवेलेबल थी चुकियूं आहिनि हिकिड़ी अगरि करेक्शन वर्ड जी जल्दी अगरि सपोज असां अगरि हिकिड़ो लेटर जेको आहे हिकिड़ो वर्ड जेको आहे सॉरी असां ग़लति लिखूं था त उन में ॿारनि खे करेक्शन त उहो मेमोराइज़ नथो करे पोइ नथो करे सघे ज़रूरत ई कान्हे अॻे असांजो को ज़मानो हूंदो असांखे टेलीफोन नंबर यादि हूंदा हाणे मां सम्झां थो त मूंखे ॻणप जा के 2-3 मोबाइल नंबर यादि हुजनि मुश्किल आहे बिल्कुलु मां पाण में लिस्ट में घणनि माण्हुनि खे पुछो त नंबर पुछो त पंहिंजो ई नंबर यादि पंहिंजे नंबर असांखे यादि कोन हूंदा आहिनि इहा मेमोरी ख़राब थी आहे न मेमोरी सां गॾु लाइफ स्टाइल ख़राब थियो आहे लाइफ स्टाइल सां गॾु तव्हांजो अपॉर्चुनिटीज़ ख़राब थी वयूं पढ़ियल लिखियल माहौल न रहियो त उहो मेरिट ख़तम थी वियो मेहनत हूंदी ॿारनि खे इंसिस्ट करियो रुगो कोर्स खां सवाइ ॿियूं शयूं करण जो मौक़ो ॾियो जिते उन्हनि खे पंहिंजे पाण खे एक्सप्रेस करण जो मौक़ो मिले पाण खे एक्सप्रेस जेमहिल कंदा त दे आर विलिंग टू पुट देमसेल्व्स इन दैट स्ट्रेटजी बट सर पर फर्स्ट ऑफ ऑल त हिकु पंहिंजे कोर्स खे त पुट अप करे उहा प्रियोरिटी रही उहा प्रियोरिटी न आहे न प्रेफरेंस त इहो हुअणु घुरिजे ट्यूशन छो ज़रूरी थी पई आहे पर मां हिकिड़ो ब्रेक वठी वठां सर त इन ॻाल्हि खे पोइ रोयल साहब को कंटिन्यू कंदासीं नाज़रीन हींअर वक़्तु थियो शॉर्ट कमर्शियल ब्रेक जो ऐं इन प्रोग्राम सां ताउन कयो सुरहाण चाहे जेके नंबर स्टेशन खे जोड़े थी जंहिंजे हर पैक में कैश इनामात मौजूद आहिनि कारे न वञो सां गॾु रहिजो वेलकम बैक नाज़रीन प्रोग्राम सां ताउन कयो सुरहाण चाहे जेके नंबर स्टेशन खे जोड़े थी जंहिंजे हर पैक में कैश इनामात मौजूद आहिनि 10 रुपए कोठी 10 लाख रुपए ताईं ऐं तव्हांजो असांजो साथ हूंदो फोन कॉल जे ज़रिए नंबर अनाउंस कंदो जेको स्क्रीन ते बि ईंदो हूंदो 0221022855 डायल के असां प्रोग्राम में ज़रूरु शामिल थींदा जी रोयल साहब ॾिसो इहा ॻाल्हि टेक्नोलॉजी जी तव्हां ॿुधाई त विजुअल सभु कुझु थी वियो आहे लेकिन तव्हां बीइंग टीचर ऐं चवंदमि पेरेंट्स बि न हींअर आउं टीचर जो किरदारु रोयल साहब ॾेखणी आहियां त तव्हां सम्झो था त इहे सभु शयूं अगरि ॿारनि जे वेझो न हूंदियूं त छा ॿार में एतिरी एबिलिटी आहे त हू पाण का शइ लिखी सघे रिटर्न या को बि प्रेज़ेंटेशन ॾेई सघे इहा ई शइ जेका आहे असां हाणे हिन दौर में इहा ई जेका आहे असां हाणे असांखे कमी महसूस थी थिए ॿार खां जेकॾहिं तव्हां मोबाइल हटाए छॾींदव या पंहिंजो लैपटॉप हटाए छॾींदव उहो हटाए छॾींदव हथ सां लिखण वारी सलाहियत रही कान्हे ॿार में मेमोरी रही कान्हे तव्हां हुनखे स्क्रीन हटाईंदव मुंहिंजो ख़्यालु आहे त हुनखे शायदि नज़र बि पूरो सही न ईंदो छाकाणि त हुनजी आईसाइट उन ते सेट थी वई आहे त भई हिकिड़ो स्क्रीन हुजे उहा ॿरंदड़ हुजे उन मां शइ नज़र अचे गूगल हुजे स्पेलिंग्स बि उन मां ठीकु थी वञनि ग्रामर बि उन मां सही थी वञे ऐं काई डिक्शनरी पासे में रखणी कोन्हे डिक्शनरी पढ़ण लाइ असांजो बाबा जेको हो असांखे बाक़ाइदा ट्रेनिंग ॾिनी डिक्शनरी वठी आयो उन खां पोइ असांखे चई हाणे मां तव्हांखे लफ़्ज़ ॿुधाईंदुमि केतिरो जल्दी ॻोल्हींदा उन मां असांखे डिक्शनरी सम्झण जो तरीक़ो ख़बर पइजी वई हाणे न त तव्हां घणनि माण्हुनि खे तव्हां हींअर ॾियो डिक्शनरी खां मुंझंदा ऐं को वर्ड चवंदव पहिरीं त हुनखे स्पेलिंग ई कोन ईंदी छाकाणि त उहो मोबाइल हुनमें हूंदी आहे हुनमें करेक्शन पाण सेल्फ करेक्शन हूंदी आहे स्पेलिंग खां पोइ उनजी वरी तरतीब आहे उन लफ़्ज़नि सां डिक्शनरी तव्हां ॻोल्हे ॾिसो कोई लफ़्ज़ ॿार अॼु बि हींअर बि को खणे त उहो खणी ऐं हुनखे तव्हां एॾी ट्रेनिंग आहे हुन में जंहिंजी हद ई न आहे अच्छा वरी पोइ असांखे उहा ट्रेनिंग मिली त भई हाणे डेली 10 लफ़्ज़ यादि कयो डिक्शनरी पहिरियां थी वई सभु शइ उहो ज़मानो हो हाणे ॿार वटि टाइम ई कोन्हे ॿारनि खे 100 असां में पाण जॾहिं मां स्टूडेंट त 100 वोकैबुलरी जो असां में कॉम्पिटिशन थींदो त उहो 100 वोकैबुलरी यादि करणो सिनोनिम एंटोनियम सिनोनिम्स जा फर्क ॿुधाया कया वेंदा एक्टिव वॉइस पैसिव वॉइस मिलंदा सर मां हिकिड़ी कॉल वठी वठां त पोइ इन ॻाल्हि खे कंटिन्यू कंदासीं हेलो अस्सलाम वालेकुम वालेकुम अस्सलाम साहिब साहब ईद मुबारक खैर मुबारक अमर साहब कीअं आहियो वाह मैं खाने अजगर भी हो रमजान शरीफ कर जो गुज़ारे वियो हेॾा साईं बि ईंदो आहे मूंखे रोज़न तां पोइ छा साहब जो फैशन कई हिन ते ॻाल्हाईंदो आहे पर मां जेका ॻाल्हि ते कई थोरो हाणे टॉपिक डिफरेंट तव्हां मल्टी डिफरेंट टॉपिक्स छेड़िया आहिनि हलो जी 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 एक्चुअली जेका ही तव्हां छोकिरे ऐं छोकिरी जी ॻाल्हि कई न त ॿार ख़राब था थियनि ईअं था थियनि जी कंहिं हद ताईं यकीन सां तव्हांखे चवां थो त जेके हाउस वाइफ आहिनि जेके सर्विंग आहिनि उन्हनि जी दुनिया ॿी आहे बाक़ी जेका हाउस वाइफ आहे उन में मदर खे सर्टेनली ख़बर पवंदी आहे त मुंहिंजी छोकिरी छा पई थी करे छोकिरो छा पियो थो करे
छाकाणि त महरम जो घर आहे तंहिं करे पंहिंजे मुड़ुस सां शेयर कोन कंदी आहे, हणंदो चोरी छोड़े जे खातर, तंहिं करे हुनखे ॻाल्हि खे लिकाए वेंदी आहे। हालांकि हुनखे हू बि भई ॾिसो न चङाईअ में हुनखे चवंदो मुड़ुस सां शेयर करणु खपे, शेयर करण घुरिजे, सही, ॾाढी सुठी ॻाल्हि। बिल्कुलु हुन मां डेफिनेटली चवां त माउ खे सॼी ख़बर पवंदी आहे, छाकाणि हुन जूं एबनॉर्मल एक्टिविटीज़ थी वेंदियूं आहिनि छोकिरे ऐं छोकिरीअ जूं। सही, इहा ॻाल्हि हिते हाणे ॿियो शाह साहिब खां महिरबानी करे पुछी ॾिजो त हू करीना कपूर उमेदवारी हुई, पोइ अलाए छा ॼाउसि। ज़रूर असां तव्हांखो इहा ॻाल्हि ज़रूर पुछी करे ॿुधाईंदासीं, पर हीअ ॾाढी तव्हां सुठी ॻाल्हि कई त जेके ख़ासि तौर ते जेके माहिरियूं आहिनि, वरी वॾी वॾी महिरबानी मेंबर साहिब, हमेशह तव्हां ईंदव त मौजूदु थींदो, असांखे ॾाढी ख़ुशी थींदी आहे। त बाक़ी इहा ॻाल्हि हिननि सही कई त जेका माउ जेकी हूंदी आहे उहो काफ़ी ॻाल्हियूं लुकाए वठंदी आहे, मां ॿुधाए बि सही, पर वरी पीउ जो वरी इहो फर्ज़ु आहे त उनखे वरी ईअं रिएक्ट न करे जीअं साईं पियो ॿुधाए। असांजो अॼु जो ॻाल्हाइण जो मक़सदु इहो बि आहे त तव्हांजो इहो वरी कॉन्फिडेंस हुजणु खपे। मां इन करे न ॿुधाईंदी आहे न त ॿार खे कुटींदो, मोचड़ा हणंदो। मोचड़ा हणण खां कुटण खां पहिरीं जेकॾहिं ॿार खे सम्झाइजे, हिकिड़ो स्पेस ॾिजे, हिकिड़ो दफ़ो, ॿ दफ़ा, टे दफ़ा, हा नथो सम्झे त पोइ हाणे जानवर बि ईअं ई हूंदो आहे त न सम्झंदो आहे त पोइ धक खाईंदो आहे। ॿार खे इहा ख़बर हुजे त हाणे मां 2 दफ़नि मां न सम्झो ऐं 3 दफ़ो धक लॻंदो। वरी अक्सर रोयल साहब ख़ासि तौर ते जेको पीउ जो किरदारु हूंदो आहे त पहिरियों माना छूट ॾींदा आहिनि, चवंदा आहिनि मां बि दड़को ॾे त चवंदा आहिनि न मुंहिंजे पुट खे न चओ, न मुंहिंजी धीउ खे न चओ। वरी जॾहिं पाण खे के का शइ ते कावड़ अचे त पोइ सटका थी वेंदा। ग़लति आहे न, इन करे मां चवां थो न बेसिक तव्हांजे ॿार जी उठान या ॿार जी तरबियत सिर्फ़ु माउ पीउ आहिनि, न ॾाॾो, न ॾाॾी, न पुफी, न मासी, न मामो, न चाचो, बिल्कुलु पहिरियों माउ पीउ। मुंहिंजा पंहिंजा हिकिड़ा रूल्स रहिया आहिनि, या मां हिकिड़ी शइ ज़िंदगी में फॉलो कई आहे त ॾिसो इनखे ज़िमेदारी खे महसूसु कयो। औलाद पैदा करण ऐं औलाद खे छॾे ॾियणु वॾो थियण लाइ इहो बि तव्हांजो को किरदारु कहिड़ो आहे, कहिड़ो फ़ाइदो। बिल्कुलु ॿारनि जी ज़िमेदारी महसूसु कयो। ॿार जेसिताईं तव्हां सां गॾु आहे, हा या तो इंडिपेंडेंट थी वञे, उहो हुनखे मौक़ो ॾियो त बाबा तूं जेकॾहिं नथो रही सघे, अहिड़े तरीक़े सां नथो हली सघे त इंडिपेंडेंट थी वञ। इंडिपेंडेंट थियण जो मक़सदु आहे त हुनखे ओतिरी पहुच बि थो हुजे, ओतिरी सोच बि हुजे, ईअं न हुजे त ॿार खे ख़ुदा न ख़ास्ता ईअं थिए त तव्हांजो सहारो न रहे या तव्हांजो सायो मथां न रहे त ॿार हिकदमि ई खुलियल आसमान जे हेठां, त हुनखे गर्मी बि लॻंदी, उस बि लॻंदी, पाणी बि हुन मथां सिधो। बिल्कुलु बिल्कुलु उहो छांव जो अहसास बि हुनखे हुजे, ज़िमेदारी बि हुजे, ज़िमेदारी बि ॾियणु घुरिजनि, ज़रूरी आहे। ऐं मां साईं वारी ॻाल्हि मेमण साहिब वारी, त माउ खे ज़रूर इहे शयूं शेयर करणु खपनि ऐं मुड़ुस जी बि इन ॻाल्हि में तरबियत करणु खपे, हिक ॿिए ते कॉन्फिडेंस हुजे त भई ॿार खे असां तरीक़े सां हलाईंदासीं। औलाद आहे, को दुश्मनी त कोन्हे का, को पाड़े वारो त कोन्हे को जेका तव्हां ॻाल्हाईंदा तव्हांखे परेशानी थी, तव्हांखे इलाही टाइम थो मिले ॿार सां वेहण जो। तव्हां हुन खां पुछो, उनजी तकलीफ़ूं सम्झो, हुनखे तव्हां साइकोलॉजिकली हुनखे तव्हां ट्रीट कयो। ऐं पीउ जो बि इहो फर्ज़ु आहे त जेकॾहिं ज़ाल ॻाल्हि करे थी त ईअं न त रिएक्ट न करे, चपल खणी शुरू थी वञो। इहो दौर ई हाणे कोन रहियो आहे, ॾिसो न, वधंदड़ ॿार ते, वधंदड़ पुट ते जेकॾहिं बि चपल खणी बीह रहंदो त इहा त का ॻाल्हि कोन्हे। पहिरियों वक़्तु हूंदो हो औलाद चुप करे क़दरूं मयार बदिलजी चुका आहिनि। अॼुकल्ह जो ॿार मीडिया ते सभु शइ ॾिसे थो, सोशल मीडिया ते, त हुनखे बि इम्पोर्टेंस ॾियो, हुनखे बि इनफरादियत उनजी पंहिंजी जाइ ते क़ाइमु हुजे, हुनखे स्पेस ॾियो, हुनजी ॻाल्हि ॿुधो त हू छा थो चवे, उन खां पोइ ईअं बिहेव करियो। हाइपर थियण जी ज़रूरत कान्हे न। कुझु वरी पेरेंट्स अहिड़ा हूंदा आहिनि, कुझु पेरेंट्स खे मां ईअं ॾिठो आहे, मुंहिंजी पर्सनल ऑब्ज़र्वेशन बि आहे, पीउ जो ख़ासि तौर सां किरदारु, त हू शायदि सख़्ती, रड़, दड़को, झेड़ो इन करे बि कंदो आहे त उनखे शायदि पंहिंजी घरवारी खे बि दॿाइणो हूंदो आहे। हाणे अॻे हण धीअ खे सिखे, नुंहुं वारो बि चकर हूंदो आहे त भई हीअ बि थोरो, जेसिताईं माउ पीउ घर में हिकिड़े सुठे कपल ऐं सुठे हिकिड़े रहनुमा जी हैसियत में या सुठनि दोस्तनि वांगुरु ॿार खे नज़र न ईंदा, तेसिताईं उहा तरबियत बि तव्हांजी। अगरि माउ पीउ में तनाव, झेड़ो रहियो या इहो डिफरेंस रहियो या पीउ बिल्कुलु एॾो मथे रहियो जो बिल्कुलु हुनजो बादशाह वांगुरु ऐं हुन वांगुरु हिकिड़ो ईअं न हुजे, हिकिड़े खौफ़ जेको क्रिएट कयल हूंदो आहे, अहिड़ो बि न हुजे। शायदि अॼुकल्ह जो दौर जेकॾहिं चेंज थियो आहे त असां बि त चेंज कयूं न पाण खे। असां जेकॾहिं पेरेंट्स खे अहिड़ी ॾिठो या असां ॾाॾा ॾाॾी खे, मुंहिंजो ॾाॾो ॾाढो सख़्तु हो, बाबा ओतिरो कोन हो, मां ओतिरो न आहियां,
असां ट्रांसफॉर्म कयोसीं न पाण खे चेंज कयोसीं हाणे कुझु अञा ताईं असांजा दोस्त अहिड़ा आहिनि जेको चवंदा आहिनि बाबा हाणे धीअ खे सिखे नूंहं घर में अहिड़ो माहौल रखिजो जिते किथे सही हुजे उहो ॿारनि ते बुरो असर थो क्योंकि पए वक्त चेंज थी थो या त उहो ॿार मुंझी वेंदो या त बाग़ी थी वेंदो हाँ इहा ॻाल्हि त सही कई या त मुंझी वेंदो या बाग़ी थींदो सही बिल्कुलु सही सर तव्हांजो बचपन कीअं गुज़रियो असांजो मार घणी मिली हा असां मूं मारूं ॾाढियूं खाधियूं आहे न ऐं अम्मा मार कढंदी बाबा मार कढंदो पर चङियुनि ॻाल्हि असांखे इहा ख़बर पई अम्मा बाबा जा पंहिंजे हथ चुमा उन्हनि असांखे मार जेकॾहिं कढी अम्मा बि कढी बाबा बि कढी छो जो सईदाणे ॿार हुआसीं पर हुननि असांखे सईदाणा ॿार न सम्झी भई अभी सैयद आहियो माना मूंखे इहा शइ कान्हे कढी छो कयो आहे ऐं मारूं खाधियूंसीं पर इहो हो त अॼु ॾींहं ताईं असांखे मजाल कान हूंदी आहे जो आउं कंहिंखां उधर खणा या कंहिंजो पैसो रहिजी वञे मूंखे बेचैनी थी पवंदी आहे त हाणे बिल आयो आहे त अॼोके ॾींहं ते इहो पे करियां ऐं त इहे हिकिड़ियूं सुठियूं असांजे अम्मा बाबा खे अलाह साईं सेहतमंदी तंदुरुस्ती ॾे सभिनी जा अम्मा बाबा सलामत हुजनि ऐं अॼु असीं सोचूं था त असीं अॼु जेके पंहिंजे दग ते सिंध जी सिंधियत जी लाखीने लतीफ़ जी ख़ुशबूअ जी मटियारीअ जे ख़मीर जी सिंध जे ख़मीर जी ॻाल्हि करियूं था जेको मुंहिंजे अंदरि जेको बि टैलेंट आहे या जेका ख़ुशबू ऐं सॼी दुनिया जी मीडिया ते कमु करियां थो पियो त उहो अम्मा बाबा जी उहा ई ट्रेनिंग आहे त सुठी शइ कहिड़ी आहे ग़लति शइ कहिड़ी आहे ऐं प्यार जी केॾी अहमियत आहे सुठो ॻाल्हाइण जी केॾी अहमियत आहे जेकॾहिं अव्हांजे वात मां गुल किरनि ऐं ॿियो ख़ुशि थिए अव्हांखे दुआ ॾे त इन खां वधीक ॿियो छा खपे सो अम्मा बाबा जी तरबियत त असांजे लाइ वॾी नेमत साबित थी आहे ऐं ॿारनि खे इहो सेखारिजे मसलन पाड़े वारा या माइट त अवी पंहिंजे ॿारनि खे इहा ॻाल्हि ज़हन में विझो त हिननि जी इज़त करणी आहे न अव्हांखे हिननि सां वेहणो आहे हिननि सां टाइम ॾियणो आहे हा मुंहिंजी धीअ या मुंहिंजो पुटु जेॾीमहिल माइट ईंदा आहिनि त आउं चवंदो पेरे पई मिलो बाबा असां सैयदनि में इहा ॻाल्हि आहे त असीं पंहिंजनि वॾनि खे पेरे पई मिलंदा आहियूं त आउं पंहिंजे पुट खे चवंदो आहियां त हू वरी मूंखां पुछंदो भला आउं त मिलां थो हिन जो पुटु अव्हां सां मिलियो त आउं हुनजो मौक़िफ़ मां ॿुधंदो आहियां त हू चवंदो हा चए त सही हुनजो पुटु त नथो मिले पर पोइ मुंहिंजो पुटु मुंहिंजे अॻियां उन्हनि सां पेरे पई मिलंदो आहे त जेका ॻाल्हि अव्हांजे ज़हन में सुठी ॻाल्हि आहे सुठी तरबियत सुठी तरबियत उहा सॼी उमिरि अव्हांखे कमु ईंदी बिल्कुलु बिल्कुलु रोहित साहब तव्हांजो कीअं बचपन गुज़रियो तव्हां खाधी मार घणी बचपन हा ज़ाहिर आहे उहो त थिए थो पर असांजो घणो करे त पढ़ाई जे तरफ़ हूंदा हुआसीं या वरी दोस्तियूं हूंदियूं देरि सां कॾहिं कॾहिं अचण ते माना दड़को बि पवंदो मार बि पवंदी हुई पर एतिरो कुझु कोन हूंदो एतिरो बाबा सख़्ती कंदो पर अम्मी घटि माना उहो ज़रूरत अच्छा भेणियूं अच्छा भेणियूं ॾिसो त ख़ासि हुते ॿाहिरि घणा मार खाधा आहिनि पोइ भेणियूं वेही करे ईअं कयूं ॾिठई हाणे बाबा खे चवाईंदे ईअं वक़्तु गुज़रियो असां वटि वरी न असां वटि ईअं कोन हूंदो छाकाणि त असां ख़ैर सां 7 भाइर भेणूं हुआसीं भाउ जो ॻाल्हि थी वियो आहे त हाणे 6 रहिजी विया त असां में नंढड़े हूंदे खां वठी ईअं हूंदो माना हिकिड़ो फैमिली सिस्टम बि रोड़ी असां हूंदा हुआसीं शुरू में त असांजो माना हिकिड़ो जॉइंट फैमिली हूंदी ॾाॾी बि उते हूंदी चाचा बि उते हूंदा पुफियूं बि हूंदियूं त असां वटि वरी बचाए वेंदा घणो करे का गड़बड़ थी का ख़राबी थी वेंदी मासी पकड़े हली वेंदी चाचो ॻाल्हियुनि में विहारे छॾींदो या घणो करे दादी मां असांजी अहिड़ी हूंदी ॾाॾी असांजी त गोॾे सां पंहिंजे विहारे छॾींदी पोइ कंहिंखे हिमत न हूंदी असांखे त उहो दौर बि असां ॾिठो जेको अॼु जा ॿार नथा ॾिसी सघनि उन्हनि खे उहो अवेलेबल ई कोन्हे छाकाणि त फ्लैट सिस्टम थी वियो आहे पंहिंजी थी वई आहे महांगाई थी वई आहे उहो दौर ख़तम थी वियो उन ज़माने जी सख़्ती हींअर हली बि नथी सघे छाकाणि त असां जिते ग़लतियूं घणियूं कंदा हूंदा हुआसीं पकड़ बि थींदी हुई ऐं बचण जा बि तरीक़ा हूंदा हींअर शायदि ग़लतियूं कनि था त हिनखे वीचारनि खे बचाइण वारो कोई आहे न इहा ॻाल्हि त ॾाढी सुठी की त ॾाॾीअ पासे ते या नानीअ पासे ते वेही रहंदासीं पोइ अम्मा बाबा कुझु न कंदा नानी दादीअ जो कंसेप्ट अजीब हूंदो गंदीअ में बादाम लिखियल उहे कयूं खारायूं मां ब्रेक वठी वठां पोइ इन ॻाल्हि खे कंटिन्यू कंदासीं नाज़रीन वक़्तु थियो शॉर्ट कमर्शियल ब्रेक जो इन प्रोग्राम सां ताबुन कयो सुरहाण चाहे कारे न वञो असां सां गॾु रहियो
वेलकम बैक नाज़रीन। नाज़रीन प्रोग्राम से ताबन किया सुरहान चाहे जेके नवरस्तन के जोड़े थी जिनजे हर पैक में कैश इनामत मौजूद हैं। 10 रुपए को थी 10 लाख रुपए ताईं तो जल्दी करना बेचो के दुकान ता सुरहान चाहे वठदा ऐं 10 लाख रुपए जा हक़दार थींदा ऐं तव्हांजो असांजो साथ ॾींदो फोन कॉल जे ज़रिए। नंबर अनाउंस कंदो स्क्रीन ते बि ईंदो 0222102855 डायल करे प्रोग्राम में ज़रूर शामिल थींदा। जी सर तव्हां ॻाल्हि कयो पिया हलवे जी ॿुधो। हाँ ॾिसो नानी ऐं दादी त अहिड़ियूं मिठियूं शयूं हूंदियूं हुयूं जो मिठा तइलुक हूंदा हुआ हिकिड़ा। असांजी नानी असांखे एॾो भाईंदी हुई ऐं दादी बि जॾहिं दादीअ वटि वेंदासीं त दादी बि एतिरो भाईंदी हुई ऐं इहे मिठा तइलुक हुआ हिकिड़ा। हाणे उहा शायदि कमी माण्हू महसूसु करे थो जॾहिं उहे हिन दुनिया मां वयूं हलियूं आहिनि। ऐं आऊं इहो पंहिंजनि ॾिसंदड़नि खे चवंदुसि त पंहिंजे वॾा जेके आहिनि उन्हनि जी क़बरुनि ते ज़रूरु बीहंदा करियो, फाता पढ़ंदा करियो, उन्हनि खे ख़ुशी थींदी, उते अव्हां जा दुआगू थींदा। ज़ाहिरी ॻाल्हि आहे जेके हिते अव्हां खे बचनि वांगुरु संभालीनि था त उते बि उन्हनि उहे दुआगू हूंदा। सो इहे जेके रिश्ता हूंदा आहिनि न से माण्हूअ जी पीड़ पकी कंदा आहिनि। ॾाॾियुनि नानियुनि खां ॿुधियल किसा ॻाल्हियूं, सिंधीअ जा के ख़ासि ख़ासि अखर, तलफ़ुज़ ऐं लहजे जी सुञाणप, इहो वॾो किरदारु आहे। मूंखे केॾी महिल पंहिंजे अम्मा जी ॻाल्हि कयल यादि ईंदी आहे ऐं उन स्टाइल में ॻाल्हाईंदो आहे त माण्हू चवंदा आहिनि अब तूं ठेठि सिंधी थो ॻाल्हाए। त इहा चङ भलाई ऐं सुहिणाइप ऐं मिठास वारियूं ॻाल्हियूं इहे अवी पंहिंजे माउ पीउ खे ई सिखो था। त इहे रवैया आहिनि, इहे क़दुरु आहिनि। असीं जॾहिं प्रोफेशनल ज़िंदगी में निकिरूं था त असांखे उहे ई रवैया ऐं क़दुरु कमु था अचनि ऐं ख़बर पवे थी त चङाई बि आहे, बुराई बि आहे। ऐं इहा ई ॻाल्हि असीं पंहिंजे बचनि में ओतियूं, उन्हनि जे ज़हन में विहारियूं, उन्हनि खे वॾनि सां कुर्ब ऐं इज़त सां मिलण जी साञाए ॾियूं त इहा वॾी ॻाल्हि आहे, वॾी कामयाबी आहे। सही, बिल्कुलु सही, ॾाढी सुठी ॻाल्हि कई, ॾाढी सुठी। इहा ई सभु रिश्तनि सां ई इंसान जो, पर जीअं रोयल साहब चयो त अॼुकल्ह स्पेस अची चुको आहे। हाणे 7 भाउ बि हुजनि, भाइर हुजनि, पोइ बि सभु कोई पंहिंजे पंहिंजे सां अलॻि अलॻि थी विया ऐं भाउर ऐं भेनरूं। ठीकु आहे, प्रोफेशनल ज़िंदगीअ में अवां अलॻि वञी रहो था, पर पोइ बि हिकिड़ी केॾी महिल अव्हां जो ॿार थी वञणु ज़रूरी आहे। ऐं पंहिंजे भेनरुनि सां सफ़ा ॿार थी वेंदो आहे। अॼु बि जॾहिं असीं मिलंदा आहियूं, हालांकि उन्हनि जूं शादियूं थी वयूं, पर जॾहिं मिलंदा आहियूं ईद जे मौक़े ते सभु घर ईंदियूं आहिनि त पोइ ॾाढो हिकिड़ो मज़ेदार क़िस्म जो माहौल ठहंदो आहे। ऐं नंढपण वारियूं शयूं साॻियूं गजो पिया खाऊं ऐं गॾु वेठो उहो हिकिड़ो अजीब मज़ो आहे। ॿार बि ॾिसी माना ख़ुशि थींदा आहिनि। असांजा ॿार त ही पाण में हेतिरा क्लोज़ आहिनि। मुंहिंजी नंढड़ी मधुबाला, नरगिस ऐं पुराणा गीत जेॾीमहिल ॾिसंदी आहे त बाबा ॾिसे वेठो त चवंदी आहे ईद ते हिननि मेकअप बि कोन कयो आहे, हिननि खे वेठा ॾिसो। त आऊं हुनखे ॿुधाईंदो आहियां त असुल माण्हूअ जो जेको मयार, क़दुरु, रिवायतूं आहिनि उन्हनि खे माण्हू छॾे नथो सघे। पोइ हुनखे ॿुधाईंदो पियो शाह लतीफ़ हीअं थो चए, उस्ताद बुखारी हीअं थो चए। त पंहिंजा किरदार, पंहिंजा लीजेंड्स जेके आहिनि से ॿारनि लाइ बि एतिरी अहमियत वारा हुजनि जो अवी उन्हनि खे पाण ॿुधाईंदो त ख़बर पवंदी, न ॿुधाईंदो त ख़बर कान पवंदी। सही, बिल्कुलु सही, इहा ॻाल्हि ॾाढी सुठी कई, ॾाढी सुहिणी। ॿारनि खे माना पंहिंजी नॉलेज ॾियणु घुरिजे। बिल्कुलु बिल्कुलु। ऐं ख़ासि तौर ते अॼुकल्ह इहो रुझान थी घणी ॻाल्हि थींदो आहे त इहा नॉलेज असां कंदासीं छा, वक़्ती पुराणी दौर, लेकिन इहे कम ईंदियूं आहिनि। पर पंहिंजनि माण्हुनि सां ऐं पंहिंजे माहौल सां वाबस्तगी ज़रूरी आहे। सही। अच्छा रोयल साहब, बीइंग अ पेरेंट्स, तव्हांखे त यकीनन हर पेरेंट्स जेको आहे ख़बर शायदि पए थी अलाए न त ॿारु सच केतिरो थो ॻाल्हाए, कूड़ केतिरो थो ॻाल्हाए। इन ॻाल्हि खे कीअं था ॾिसो? अगरि ॿारु कूड़ बि ॻाल्हाए थो त पेरेंट्स जो छा रिएक्शन कीअं हुजे? उन करे ई चयुमि पहिरीं त पेरेंट खे एतिरो वेल अवेयर हुजणु खपे, उनखे उन दोस्तनि जी ख़बर हुजणु खपे, ॿार जी रूटीन जी ख़बर हुजणु खपे, ॿार जे अचण वञण जी टाइमिंग्स जी ख़बर हुजणु खपे, ॿार जे खाधे पीते जा शेड्यूल्स ख़बर हुजणु खपनि ऐं उन पसंदि नापसंदि ख़बर हुजणु खपे। अॼुकल्ह कूड़ घणो थी वियो आहे। उहो कूड़ शायदि ख़ौफ़ जे करे आहे या परेशानी जे करे आहे, या हू पाण खे पंहिंजे हिक पासे करण खां, ॿी ॻाल्हि त पंहिंजा मसरूफ़ियात न ॿुधाइण जे करे, या पंहिंजी पढ़ाई जा रिज़ल्ट्स लिकाइण जे लाइ, स्कूल में मार खे या दड़के खे लिकाइण जे करे, सोसाइटी में पूरो न पवण जे करे, ऐं पंहिंजा प्रेशर्स ख़तमु करण लाइ ॿारु कूड़ थो ॻाल्हाए। हालांकि जेकॾहिं ॿार खे इहा ख़बर हुजे त भई तव्हांखे इन सोसाइटी में सुभाणे असांजी जॻह ते अची इहो बीहणो आहे,
सच या कूड़ उहो हाणे अॻियां हली कंहिंसां कूड़ ॻाल्हाईंदा, कंहिंखे ॿुधाईंदा, कोई ॿुधण वारो हूंदो कोन। तव्हां हिकिड़ो दफ़ो ॻाल्हाईंदो, 2 दफ़ा ॻाल्हाईंदो असांजी नौकिरी में या तव्हां सोसाइटी वञो या हिकिड़ो मुआशिरे में हलो, केतिरी देरि ताईं माण्हू पाण खे लिकाए सघे थो, इहो थी कोन थो सघे। बिल्कुलु आहिस्ता आहिस्ता उहो ॿाहिरियों माण्हू त बिल्कुलु हिकिड़ो आईनो आहे न, उहो त हिकदमि ॿुधाए छॾींदो बाबा हे माण्हू सचो अथव, हे कूड़ो अथव, हीउ जेको आहे एतबार जहिड़ो अथव, हिन वटि भले तव्हां अमानत रखी सघो था, हीउ अमानतदार न आहे। उहा तरबियत असां घर मां ॾींदासीं ॿारनि खे। जेकॾहिं तव्हां इहो महसूसु कयो था त शायदि सख़्ती जे करे या इग्नोरेंस जे करे, तव्हांजे अटेंशन घटि हुजण जे करे या वधीक अटेंशन जे करे बि थींदो आहे कॾहिं कॾहिं ॿार कूड़ थो ॻाल्हाए, त उनखे तव्हां थोरो वरी पाण वटि रिवर्स गियर रखो हिकिड़ो, पोइ हिते अची वञो, थोरो वरी साइड चेंज करे वञो, थोरो हिकिड़ो वे ऑफ हैंडलिंग मटे वञो। सख़्ती पिया कयो त हिकदमि नरमी ते अची वञो, नरमी पिया कयो त थोरो सो वरी पाण खे पुठिते खणी अचो, हुनखे अहसासु ॾियारींदो आहे हितां सख़्ती थी सघे थी। इहे शयूं जेकॾहिं तव्हां कंदव त ॾिसो न, कूड़ कंहिं हद ताईं त असां वटि मज़हब में बि ईअं आहे त जेकॾहिं झेड़ो टारण लाइ कूड़ ॻाल्हाए थो त उन ते पकड़ न आहे, पर ॿार जेकॾहिं उनखे आदतनि थो ॻाल्हाए त उनखे तव्हां डायग्नोस कयो, उनखे ॻोल्हियो त उहो रीज़न छा आहे। ज़ाहिर या ख़ौफ़ हूंदो या हिकिड़ी शइ जी जेका आहे सा जान छॾाइण जी ॻाल्हि हूंदी। सही, या त वरी अॼुकल्ह जा ॿार जेके आहिनि पेरेंट्स खां अलावा ॿाहिरि जेको उथंदे वेंदे दोस्ती में जेको कूड़ ॻाल्हाइनि था शौक़िया तौर ते, उहा आदत पोइ थी वञे। अञा उहो घर जी ट्रेनिंग आहे। मिसाल तौर अव्हां जे ॿार जे पीड़ में जेकॾहिं कूड़ पियल आहे, माउ पीउ कूड़ केॾी महिल ॻाल्हाइनि था, ठीकु आहे, या ज़ाल मुड़ुस जे हिक ॿिए सां कूड़ पिया ॻाल्हाइनि, त ॿार ॾिसंदो त अम्मा बाबा सां कूड़ ॻाल्हायो या बाबा अम्मा सां कूड़ ॻाल्हायो, इन्हनि जो पंहिंजी ज़ाल ऐं पंहिंजे ॿारनि जे विच में अहिड़ो हिकिड़ो एतमाद वारी फिज़ा क़ाइमु करियो ऐं पंहिंजे ॿारनि खे दोस्तनि वांगुरु ट्रीट करियो। अॼुकल्ह जो जेको दौरु आहे न, त पंहिंजे ॿार खां पुछो हुन खां तव्हांखे कपिड़ा खपनि, तव्हांखे कहिड़ी शइ खपे, तव्हांखे शूज़ खपे, पाण न वठो, ॿारनि खे वठी ॾियो, ईअं करियो। साईं खे मां हिकिड़ी ॻाल्हि ते हाणे मां ॾिसां पियो, पोएं हफ़्ते मुशाहिदुल्लाह ख़ान जो इंटरव्यू भले यूट्यूब ते पियो हूंदो, कोई बि ॾिसी वठे, हिकिड़े चैनल ते हलियो पिए, त उहो हुन सां धीअ बि वेठी, नुंहुं बि वेठी, पुटु बि वेठो, त उहो ई एंकर चयो त भई आपके तालुकात कैसे हैं बच्चों के साथ, चीन दोस्ताना माहौल है, त ॿारनि चयो त हमारे बस दोस्ताना, त मुशाहिदुल्लाह ख़ान उनखे मां इन करे कोट थो कयां त इहे शयूं असांखे ख़बर हुयूं, पर कंहिं ॿिए बि चयूं, माना उनजी इंडोर्समेंट थी आहे, माना अटेस्ट थियो आहे। हुन चयो वालिद और बच्चों के दरमियान दोस्ती कभी नहीं हो सकती। ये अगर पेरेंट्स समझते हैं कि असां कंहिंसे दोस्ती था रखूं, दोस्ती नथी थी सघे। इलाही जॻहुनि ते हू दोस्त सां वधीक खुली करे ॻाल्हाईंदो, मे बी माउ सां वधीक खुली ॻाल्हाईंदो, पीउ खां वधीक माउ सां वधीक हुनजी अंडरस्टैंडिंग या हुनखे थोरो हिकिड़ो नरमी जो अहसासु हूंदो आहे। जी पीउ सां, हा, उन ई उते ई हुन पंहिंजे फादर उते ई वेठे वेठे हुन पंहिंजे ॿारनि जे साम्हूं चयो, चई हा एतिरी मूंखे आहे त हीअ हर पंहिंजी ज़रूरत, हर शइ पंहिंजो फीडिंग खपे, वञिणो आहे अचिणो आहे, का शइ खपे। इहो दोस्ताना माहौल असांखे हिननि खे चवंदे भउ न थींदो हूंदो या परेशानी न हूंदी त हीअ ठगा चमाट ईंदी या जूतो खणी हणी कढंदो, एतिरो ज़रूरु, पर दोस्ती नथी थी सघे। जंहिंखे असां दोस्ती था चऊं न, उहो ॿार जेकॾहिं इन परदे मां निकिरी वियो न, पोइ तव्हां लाइ पोइ सभु शयूं ख़तम थी वयूं, पोइ तव्हांजो किरदार ई ख़तम थी वियो, तव्हां पेरेंट छा जा रहियो। हिकिड़ी ॻाल्हि, भले दोस्ती रखिजे, साईं वारी ॻाल्हि त भई दोस्ती हिकिड़ो पाण असां पेरेंट्स आहियूं, असांखे ख़बर आहे हिकिड़े हद ताईं धीअ सां पुट सां हिकिड़े हद ताईं रखी सघो था। दोस्ती शायदि हुनजो वर्ड भले चइजे, पर हिकिड़ी महदूद लिमिट सां एहसास हुजे त बाबा ही रिस्पेक्ट जो एस्पेक्ट ज़रूरी आहे। साईं वारी ॻाल्हि बिल्कुलु आउं मञां थो, पर ॾिसो किथे किथे असीं माइट हूंदे वरी थोरा पंहिंजो प्रिफरेंस वठी वेंदा आहियूं। हिन हंध ते छोकिरे जी शादी कान थींदी, बसि आउं चवां थो इहो को अजीब क़िस्म जो कॉन्सेप्ट। हिकिड़ी छोकिरी आहे तंहिंजे करे मुंहिंजी मर्ज़ीअ सां शादी करे, अरे भई छो, जॾहिं क़ुरान शरीफ़ चए पियो त पंहिंजे न्याणी पंहिंजी भेण जी शादी पंहिंजे हुनजी मर्ज़ीअ सां करियो। हा, छाजे लाइ थी चइजे, इन लाइ त हुनजी दिली तौर ते मर्ज़ी आहे। ॾिसो असां वटि इन पॉइंट ऑफ व्यू ते बि माइट ऐं ॿार इलाही परे थियूं वञनि, सॼियूं ज़िंदगियूं हुननि जूं जनम थियूं गुज़रनि। वरी एजुकेशन एजुकेटेड फैमिलीज़ बि कॾहिं कॾहिं हा, ॾिसो इन में इलाही टेंशन थो पैदा थिए। इन में हिकिड़ी ॻाल्हि मां तव्हां सां एड कयां त ॾिसो ॿार जो विजन वरी बि ॿार जो हूंदो आहे। हा,
ॿारनि खे बि सोचणु खपे त जॾहिं पेरेंट कंहिं शइ खां मना थो करे त उन जो तजुर्बो पुठियां को 30 reason साल, हूंदो, ईअं बि आहे। 20 साल 25 साल 50 साल वधीक हूंदो। पेरेंट जी उमिरि ज़ाहिर 50-55 हूंदी, Exactly. ॿार 20 जो हुजे या 15 जो हुजे या सही, 25 जो बिल्कुलु, हुजे, बिल्फर्ज़। असां वटि ॿारनि में बि इहा शइ अची वई आहे न, ॾिसो पाण इहा शइ ख़तमु करे छॾियो आहे डिस्टेंस, सही। या उन्हनि मां इहो एहसास सही। त वॾो वॾो आहे, सही। उहो जेको फ़ैसिलो कंदो उहो सही सही हूंदो। बिल्कुलु सही। पर ॾिसो न अॼुकल्ह ॿार उहो ई चवंदे त पाण खे सभु कुझु सभु कुझु असां आहियूं त अॼुकल्ह पेरेंट्स खे कुझु बि ख़बर न आहे। पर ॾिसो त हाणे वञी सॼी ॻाल्हि थींदियूं, असांजे व्यूवर्स बि ॾिसनि था, असांजी भेणियूं बि पहिरीं ॾिसनि थियूं, त यकीनन इन ॻाल्हि ते यकीन बि कंदियूं ऐं ॿारनि जी तरबियत ते यानी वधीक गौर कंदा। बिल्कुलु। पर रोहित साहब तव्हां कॾहिं इन सॼे मौक़नि में ईद जे वारे ॾींहंनि ते को अहिड़े मौसीक़ी जे प्रोग्राम या पाण घर में को ॿुधो को गीत वग़ैरह इंसान कॾहिं उहो रिलैक्स त करण लाइ? ॾिसंदा रहंदा आहियूं, उहो त रेग्युलर फीचर हूंदो आहे। मुंहिंजा असांजा हाणे अवाइली दौर 80 जा ॾहाका ऐं 90 जा ॾहाका असांजा दौर उहे, त हाणे हिननि ॿारनि खे त उहा न को म्यूज़िक सम्झ में थी अचे, न को माण्हू था सुञाणनि। पोइ जॾहिं ॿारनि सां गॾु वेहंदो आहे त पोइ उनजे इंट्रस्ट जी हुननि खे चवंदा भई का शइ हलायो, पाण का शइ हलाईंदा आहिनि, पोइ मां बि वेही उनखे ॾिसंदो आहियां ऐं बाक़ाइदा उन में इंट्रस्ट वठंदो आहियां। सम्झ में न ईंदी आहे त हुननि खां पुछंदो आहे त हीउ छा थियो? हा, ताकी हुननि खे बि इहा ख़बर पवे त हू बि हिकिड़े हुन वांगुरु हिकिड़ो हुननि जो पंहिंजो ज़हन बि आहे। पर वरी कोशिशि करे का अहिड़ी शइ बि हलाए छॾींदो आहे जेको हुननि जी मौजूदगी में त हुननि खे इहा शइ सम्झ में अचे त हे बि को अहिड़े सफ़ा 1900 इहो वरी कॉम्पिटिशन थींदो आहे पेरेंट्स में, ॿारनि में इहा शौर हुजणु खपे, इहो ख़बर हुजणु खपे त असांजा पेरेंट्स कहिड़े माहौल में रही आया, असां कहिड़े माहौल में था रहूं, या अॻिते अचण वारो माहौल कहिड़ो थींदो। अलाह साईं शुक्र आहे ॿारनि में अॼुकल्ह सुठा पॉज़िटिव आहिनि न, त उन्हनि में सुठियूं ॻाल्हियूं बि आहिनि। बिल्कुलु। मां पाण महसूसु कंदो आहियां त भई भले तिखा वञो, भले तेज़ वञो, पर पंहिंजे फैमिली बैकग्राउंड खे ऐं पंहिंजे कदमनि खे ऐं पंहिंजनि इरादनि खे मज़बूत रखो, पेरनि सां गॾु इरादा मज़बूत रखो, संभाले हलो। बिल्कुलु ज़िंदगी संभालण जो ई आहे त अॻिते तिरकी न पवे, माण्हू अॻिते न हलियो वञे, अॻिते न वञे। सही। सर तव्हां ॿुधायो मौसीक़ी खे केतिरो एंजॉय कयो अॼु ख़ासि होते हिन ॾींहंनि में? अवी यार मूंखे छेड़ियो था। मौसीक़ी त रूह जी ग़ज़ा आहे। मौसीक़ीअ खां सवाइ आई कुडंट स्टॉप माई सेल्फ। ऐं उन ते जेनेट जैक्सन हुजे या लता मंगेशकर हुजे या आबिदा परवीन हुजे, ऐं जेॾी महिल बि मौसीक़ीअ में ॿुधो, बल्कि आउं त अली ज़फ़र ऐं आतिफ़ खे ॾाढो इंजॉय कंदो आहे। रोशन आरा बेगम राति जो देरि सां मानीअ में खाई वियो ऐं पोइ रोशन आरा बेगम जी ठुमरी ॿुधो त उनजो मज़ो ई पंहिंजो आहे। ऐं मौसीक़ी हिकु अहिड़ी शइ आहे जेका अव्हांखे ज़िंदगीअ जे टेंशन खां ॿाहिरि हटाए वञे थी। सही। ठीकु आहे। मसलन अवी गीत त गीत आहे, ठीकु आहे, पर जेकॾहिं अवी रुगो म्यूज़िक जेको आलाप आहे उनखे गुनगुनायो, लहरा रा रा ना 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 ला रा रा, किथे पहुची वियो हो बि? वाह ज़बरदस्त। उहा इहा जेका शइ आहे इहा मूंखे केॾां थी खणियो वञे। सही बिल्कुलु। सो आलाप ई वॾी शइ आहे। ऐं पोइ भले नूरजान हुजे, रूना लैला हुजे, सजाद अली हुजे, फरिया परवेज़ हुजे, ऐं इहे शयूं माण्हू खे महकाए छॾियो। सर अञा ॻाल्हियूं रहिजी वियूं या अञा ॻाल्हियूं करणियूं आहिनि? काफ़ी एतिरियूं ॻाल्हियूं कयूंसीं। सर अॼु कॾहिं सुबुह मेराण में कीअं लॻो? काफ़ी मेराण ते अचणु, पंहिंजे अंगण ते अचणु आहे, पंहिंजे मारू अड़नि ऐं झांगी अड़नि सां, ऐं अव्हां सभिनी जूं दुआऊं असांजी ज़िंदगीअ में पल पल असांजो महकाइनि थियूं। जेके असां मुंहिंजा मारू अड़ा झांगी अड़ा ॿाहिरि मिलनि था, उहे उहो ई मोराई साहिब जो तइलीम वारो नारो हणनि था। ऐं हाणे ॾिसां थो त ॻोठ ॻोठ में इहा ख़ुशबू पकिड़िजी पई आहे। असांखे पंहिंजे नियाणियुनि ते एतमाद करणो पवंदो, ऐं असांजी वॾी ख़ुशकिस्मती आहे जो असीं हिते अचूं था ऐं पंहिंजे मारू अड़नि ऐं झांगी अड़नि जे दिलनि में झातियूं पायूं। बिल्कुलु भाई रोयल साहब तव्हांखे कीअं लॻो सुबुह मेराण में? ॾाढो सुठो लॻो। ऐं हिते अचण सां हिकिड़ो इहो थींदो आहे त को न को अहिड़ो मौज़ू पाण वटि हूंदो आहे जेको सॼो तरोताज़गी अची वेंदी आहे। सॼी ॻाल्हियूं तव्हांजो अंदरि ॿाहिरि निकिरी ईंदो आहे, त अंदरां ॻाल्हियूं निकिरंदियूं आहिनि। त एक्चुअली हुजण बि ईअं ई खपे त सुबुह सुबुह जो उहो ई टाइम ॾाढो फ्रेश थो हुजे, माण्हू
फ्रेश महसूस कंदो आहे त हिते नालो बि अहिड़ो ई आहे सुबुह महिराण सबब आहे सही माशाअल्लाह। ज़बरदस्त असांखे बि ॾाढो सुठो लॻो ऐं तव्हां ॿिन्हिनि जी महिरबानी तव्हां जेको आहे सुरहाण जा महिमान थियो असांखे तव्हांजी ॾाढी ख़ुशी थी ऐं ईंदड़ बि जेकर असांजे व्यूवर्स खे बि ऐं चाहींदमि थी सभु ॻाल्हियूं जेके आहिनि पंहिंजी ज़िंदगी जो हिसो ठाहे छॾनि ऐं उतार चढ़ाव थींदो इन को घबराइनि न। बिल्कुलु। थैंक यू सो मच। त नाज़रीन असांजे प्रोग्राम जो वक़्तु आहे पंहिंजी पुॼाणी ते ऐं हिन प्रोग्राम सां ताउन कयो सुरहाण चाहे जेकॾहिं वरिस्थनि खे जोड़े थी जंहिंजे हर पैक में कैश इनामात मौजूदु आहिनि 10 रुपए कोठी 10 लख रुपए ताईं त जल्दी कंदा वेझो की दुकान ते सुरहाण चाहे वठंदा 10 लख रुपए जा हक़दार थींदा ऐं इंशाल्लाह सुभाणे वरी आऊं हाज़िर थींदमि सुबुह महिराण प्रोग्राम में नए महिमाननि सां नए मौज़ू सां तेसिताईं पंहिंजी होस्ट तेरी माट खे ॾींदा इजाज़त। अल्लाह हाफ़िज़।